कहल कौन की पेट है के खाही से दूध दही खाही। तऽ हमरो भनसिया बोललै कि हमरा बेटा से बढ़ी दूधे दही छिकै। नहि खेलकै, हुआँ नहि खेलकै तऽ हम मुँह देलियै छोड़, नहि खेलियै तब। ओकरा हमरा आदमी जे कहलकै बेटा खाही से दूध दही खाही, तऽ उ कोनी कोखी के हमे कोनो कोखी के रहो, दोनों एके कोखी होलै, एके होलै। हम तब हम मुँह देलियै छोड़ी। तब फिर गैया लेलहो? हाँ, तब हम गैया लेलियै। तो बेटा अलग हो गेल? हाँ हाँ, ओकरो लागै छै, हमरो नहि लागै छै। तऽ बेटा बेटा खिलाबै नहि छौ? कथी दूध? खूब खिलाइ छै, एते हाथ डूबिए छै दूध हम। हजूर चराबै के हिसाब भी तऽ खिलाना चाहिए ना। चराबै तऽ बरोबरी ओहो हो जाबै। एखना जौनार देतै। हाँ, या सोमार के ना? हाँ, सोमार के ओ जौनार, एक जौनार देलकै ने हमरा बेटा ने। तऽ कहलियै भाई एहनो बात छै कि हमरा बेटा खाई से दूध दही खाई। पचरासी गेलियै, लेकिन दोसरा दोसरा के जौनार में जे दोसरो तेसरो आदमी छै ने, वही जौनारो में बैठलियै, भोजन पैलियै, बैठलियै। अपना जौनार हम नहि खेलियै? नहि खेलियै। कहने कहने छै नहि खइयै? नहि खइयै। आ एखना फिर ओ जौनार छै। तऽ आइयो जेबै जरूरे? हाँ, जेबै जरूरे। जरूर। कन्नौ खा लेबै? कन्नौ खा लेबै, खा गेल तऽ वहाँ वहाँ ढेरी आदमी आबै छै बाबा विश्वनाथ ने। हाँ, ढेरी आदमी बैठे छै वहाँ। जे छै ने दूध है ने ढार चलै छै। हाँ ना। तब ओकरा पूछबै तो अपनो दूध अलग पड़ने छै, कहते नहि। तब तऽ कोइ बाते नहि छै दूध हमरा। तब खेबे नहि करबै? प्रसाद हम नहि पेबौ, हमरा प्रसाद जेना लिखलो होतै तऽ नहि खेबै। नहि। अच्छा बाबा, ई भाषा जे बोललो तो हम, ई कोन भाषा भेलै? मतलब ई जे बोललियै ने भाषा, कोन भाषा? हिंदी छिकै ई भाषा? ना, हिंदी भाषा तऽ नहि भेलै, ई भेलै ठेठिया भाषा। ठेठिया भाषा। ये भाषा की नाम छिकै जानै छौ? की? तो हमन कहै छौ ठेठी। सरकारों घर में ये भाषा के नाम छिकै अंगिका। अंगिका? हाँ, कहने कि राजा कर्ण के धरती छै नी। राजा कर्ण कह कह ने अंगराज कर्ण दुर्योधन महाभारत में, ओकरे ई क्षेत्र रहे। तऽ यहाँ करो बस जैसे भोजपुर जाइ छै तऽ भोजपुरी भए जाइ छै, पंजाब में पंजाबी भाषा रहै छै। ई प्राचीन इतिहासो में ई क्षेत्र जे छै अंगराज कर्ण के धरती छिकै, अंगिका अंग प्रदेश रहे। ये लिए अपना सबके जे ठेठी भाषा जकरा कहै छौ, ओहि भाषाके नाम छिकै अंगिका। जँ कोइ पूछतौ तऽ ई नहि कहियो ठेठिया भाषा छिकै। कहै मतलब ठेठिए बोलै छै लोग। बोलै ने छै। तऽ हमे तोरा कहै छियौ अंगिका के मतलब छै अंगिका, हमरा खियाल तऽ नहि रहतै। अच्छा, धीरे धीरे दू चार दिन एथन छियौ, एक दिन आरू बता देबह। शिक्षक होलियै। हाँ, पढ़ते पढ़ते अभ्यास हो ने जाइ छै। तऽ तोरा हमरा जँ रोज भेंट होतै तऽ याद भए जेतै कि ये भाषा के ये बोली के नाम छिकै अंगिका। अंगिका। अब ई देखो एक